ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप सभी संगवारी मन के हार्दिक स्वागत है। मैं शर्मिला विश्वास, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल के यूट्यूब मैनेजर और आप सबके चहेते सिंगर। आप सब ला प्रणाम करथो, नमस्कार करथो, जोहार करथो। तो संगवारी हो, जैसन कि आप मन जानथो, दुरुग वाली हा रिलीज हो चुके हवे और साथ ही साथ ये गाना हा टॉप ट्रेंडिंग में चलत हे और सिर्फ यही नहीं, एमा 2 मिलियन से भी ज्यादा व्यूज हमन ला प्राप्त हो गए हवे। और संगवारी हो, सिर्फ यही नहीं, हमर नील परी गाना मा भी आप बहुत मया दुलार दे हवा और आप मन के मया दुलार से टॉप ट्रेंडिंग में चलत हवे। तो आप मन के मया दुलार बर बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, जैसन कि आप मन जानथो, दुरुग वाली के रील कॉन्टेस्ट चलत हवे, जेमा हमन कहे रेहन जनता करही फैसला के हिसाब से ही रील कॉन्टेस्ट के प्रतिभाशाली विजेता मन के चयन होही। आज हमन लेके आगे हवन सभी टॉप 10 प्रतिभाशाली विजेता मन के लिस्ट ला कि कौन कौन हा कमेंट के माध्यम से, वोटिंग के माध्यम से अपन पोजीशन ला बनाए हवे। तो बिना देरी के चलथन वीडियो के तरफ। एपिसोड नंबर 1 मा टॉप 5 मा जेन जेन मन हा अपन जगह ला बनाइन हवे, ओ प्रतिभाशाली विजेता मन के नाम हवे। पांचवा नंबर के स्थान जे हा प्राप्त करे हवे, ओकर आईडी नाम हवे राकेश डांसर, जेला मिले हवे 148 वोट। आप सबके टीम ला बहुत बहुत शुभकामनाएं कि आप मन ला पांचवा नंबर के स्थान हमर जनता जनार्दन दे हवे। एकर बाद आज के एपिसोड नंबर 1 मा चौथा नंबर के पोजीशन ला जेन हा बनाए हवे, वो प्रतिभाशाली विजेता के आईडी नाम हवे एन चंचल, जेला मिले हवे 175 कमेंट स्वरूप वोट। तो एन चंचल ला भी बहुत बहुत बधाई कि आपके वीडियो हा, आपके प्रतिभा हा टॉप 5 में सेलेक्ट होइस हवे। एकर बाद आज के एपिसोड नंबर 1 के टॉप 3 में तीसरा नंबर के पोजीशन ला जेन हा बनाए हवे, ओखर आईडी नाम हवे यादव 6862, जेला मिले हवे 177 वोट। यादव जी ला बहुत बहुत बधाई कि आप हा टॉप 5 मा थर्ड रनर अप बन चुके हवव। एकर बाद आज के एपिसोड नंबर 1 के सेकंड रनर अप जे हा बने हवे अपन प्रतिभा और जनता जनार्दन मन के वोटिंग के माध्यम से, तो प्रतिभाशाली विजेता के नाम हवे बबली स्टंट गर्ल, जेला द्वितीय स्थान पर बहुमत प्राप्त हुए हवे, जेला 189 बहुमत के द्वारा द्वितीय स्थान प्राप्त हुए हवे। तो बबली स्टंट गर्ल ला भी बहुत बहुत शुभकामनाएं। आप ऐसा ही बढ़िया बढ़िया रील बनावत रहो। संगवारी हो, आप मन के इंतजार के घड़ी ला खत्म करने वाला हन, काबर कि आज के नंबर 1 पोजीशन ला बहुमत के माध्यम से और जनता जनार्दन मन के कमेंट के माध्यम से जे हा अपन स्थान बनाए हवे, वो प्रतिभाशाली विजेता के नाम हवे गौरव निषाद, जेला सबसे ज्यादा कमेंट स्वरूप वोट मिले हवे और बहुमत कमेंट के संख्या हवे 244। संगवारी हो, ये अपन आप में एक रिकॉर्ड हवे। ए दारी हमन जनता जनार्दन मन ला फैसला करे बर सौंपे रेहन। आप मन के कमेंट के माध्यम से ए दारी लिस्ट जारी होए रहिस हवे। अभी तक हमन खुद प्रतिभाशाली कलाकार मन के वीडियो ला छांट के ओमन के स्थान ला चयन करत रेहन, लेकिन दुरुग वाली रील कॉन्टेस्ट मा हमन जनता जनार्दन के फैसला ला ही सर्वमान्य करे रेहन। त जेन जेन मन हा विजेता बने हावय, टॉप 5 में अपन जगह ला बनाए हावय, ओखर मन के साथ नितिन सर और मैं हा जल्द ही इंस्टाग्राम में लाइव आबो। और अगर आप मन में भी प्रतिभा है और आप मन भी विजेता बनना चाहत हो, त आप मन प्रयास कर सकत हो। दुरुग वाली रील कॉन्टेस्ट हा चलत हावय, बढ़िया से बढ़िया रील्स बनावो, हमन ला टैग मेंशन करो, ताकि आप मन के प्रतिभा भी जनता जनार्दन तक पहुंच सके। और एकर साथ साथ मैं बताना चाहत हूँ, एपिसोड ला लेट होए के कारण ही यही रिहिस हावय कि हमन जनता जनार्दन के फैसला के इंतजार करत रेहन और साथ ही साथ गणेश पूजा और नवरात्रि के हमर रिकॉर्डिंग और शूटिंग के थोड़ा बिजी शेड्यूल चलत रिहिस हावय। तो संगवारी हो, आप सभी ला गणेश चतुर्थी और कुछ ही दिन मा शारदीय नवरात्रि आने वाला है, ओखर बर आप सभी ला हार्दिक शुभकामनाएं। प्रथम पूज्य गणेश जी और साथ ही साथ माता रानी दुर्गा आप सभी के मनोकामना ला पूर्ण करे, आप सभी ला स्वस्थ रखे, मस्त रखे। यही नितिन दुबे ऑफिशियल टीम के आप सभी बर शुभेच्छा हावे। और जैसन कि आप मन जानत, ए दारी गणेश उत्सव मा टॉप ट्रेंडिंग मा नितिन सर और मोर जितना भी गणेश भजन रहिस हावे, सभी टॉप ट्रेंडिंग मा रहिस हावे। अगर आप मन हा गणेश भजन नहीं सुने हावव, त जाके यूट्यूब मा जल्दी सुनो गणपति गणराज और गौरी के लाला। एकर साथ ही साथ ए दारी हमन नवा गणेश भजन भी लेके आए रहन, पहला दरबार जाना है, जेहा नितिन दुबे ऑफिशियल चैनल मा रिलीज होए रिहिस हावय। और साथ ही साथ सुंदरानी चैनल से भी बहुत बढ़िया भजन मोदक मांगत हे रिलीज होए रिहिस हावय। अगर आप मन नहीं सुने हवो तो जाके जल्दी से जल्दी सुनो, लाइक कमेंट शेयर जरूर करो। संगवारी हो, मैं हा बताना चाहत हों, नितिन दुबे ऑफिशियल प्रोडक्शन हा नवरात्रि बर एक बहुत बढ़िया माता जस गीत लेके आवत हवय, जेमा आप मन ला फिर से छत्तीसगढ़ के बेस्ट सिंगिंग जोड़ी के गाना ला सुने बर अउ देखे बर मिलही, यानी कि नितिन दुबे सर जी अउ मोर आवाज में एक बहुत बढ़िया जस गीत हमन लेके आवत हन, जेला हमन स्पेशली डोंगरगढ़ माँ बम्लेश्वरी के मंदिर मा शूट करे हवन। गाना हा एक हफ्ता बाद आप मन के बीच आने वाला है, त आप मन तब तक बर इंतजार करो। नवा माता जस गीत ला अपन मया दुलार दे के हमन ला आशीर्वाद प्रदान करो। तो संगवारी हो, अइसन ही मया दुलार हमर सभी गाना ला देवत रहो। और अगले एपिसोड मा हमन सिर्फ जनता जनार्दन ही नहीं, नितिन दुबे ऑफिशियल टीम के भी 50% वोटिंग के हिस्सा रखबो, काबर कि कोई कोई प्रतिभाशाली कलाकार मन के वीडियो हा कमेंट नहीं पाए के वजह से मन ला वोट नहीं मिल पावत हे। एखर कारण प्रतिभाशाली कलाकार मन के प्रतिभा हा आप मन के बीच प्रस्तुत नहीं हो सकत हे, ओ मन ला इनाम नहीं मिल सकत हे, ओ मन ला पोजीशन नहीं मिल सकत। ए दारी हमन बोले रहेन कि जनता करही फैसला, एखर हिसाब से हमन एपिसोड ला लाए रहेन और हमन विजेता मन के लिस्ट ला जारी करे हन। लेकिन अगले बार से हमर एपिसोड हा सिर्फ जनता जनार्दन के फैसला के अनुसार ही नहीं होही, नितिन दुबे ऑफिशियल टीम के वोटिंग के हिसाब से भी विजेता मन के लिस्ट ला जारी करे जाही, फैसला करे जाही। तो संगवारी हो, आप मन ज्यादा से ज्यादा कमेंट करो और सही प्रतिभा ला देख के ही कमेंट करो। आप मन से केवल अतना ही अनुरोध हावय। तो आज के एपिसोड ला यहीं पे समाप्त करथन। मिलथन अगले एपिसोड मा नवा वीडियो के साथ, नवा टैलेंट के साथ। तब तक बर जय जोहार।